मुन्ना कानू जी मुरियारी पंचायत और मुखिया पद के प्रत्याशी बानी बहुत सारा रुपया के धनराशि प्रदान कैले बानी हार्दिक बंधन अभिनंदन रहे। वक्रतुंड महाकाया वक्रतुंड महाकाया सूर्य कोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा कि सर्वे कार्येषु सर्वदा गीत संगीत के माध्यम से जे पढ़ेला पढ़ावेला गावेला बजावेला या कुछ सिखेला सिखावेला केकरा दरबार में धावेला स्वर्ग के दाहिनी विद्या दाहिनी माई सरदा है वही माई के दरबार में जाके दोनों हाथ तिजोरी अर्जी लगा के हमारे जो सूक्ष्म बालक वाले के माई 2-3 गो रेट बढ़ाई। बड़ा ही सुंदर पुराना एगो हमारा लय मन पड़ल कैसे बबुआ एक गीत में आप सबके साहित्य झलक जाए। आज के महफिल में जुटल तमाम श्रोता समाज के आज आप सबके पाप के हमारा इतना बेहद खुशी फील हो रहा बा इतना भीड़ पूर्वक उपस्थित हो करके उम्मीद बा कि आप सब अपन आशीर्वाद दे हम जितना हमने के गर्जीवन सब आई बनी सबका के हम मंच के माध्यम से प्रणाम करो एक बार जोरदार ताली बजा के आशीर्वाद दे दीजिए। बहुत अच्छा ये आज दुगोला के कार्यक्रम है जौना में हम गायक कलाकार रोशन राजरवा सबके सेवा में मौजूद बानी। बगल में बैठल भाई प्रतिबंधी कलाकार प्रदुमन परदेसी जी चल के आइल बड़े बहुत अच्छा कलाकारी देखौले बहुत अच्छा लागल प्रदूषण फैले लेकिन देखिए गौर करे के बात कि जहाँ लयदार श्रोता समाज जुटल रहे तो लयदार के पहचान असली वही जे होला। हाँ भाई जहाँ लयदारी में जुटल वहाँ तो ऑल बोल कुछ बोल के हंसा खेला के चली आई लेकिन ये जेने तक सभे लयदारी लौकता बड़ी सुंदर ब्याह सबनी के गर्जीवन दशरथ बाबा एजा चल के आई बानी वहाँ के भी हार्दिक अभिनंदन करता नहीं सब लोग के बारी बारी से हम खार करा के माला दे हो लेकिन गौर करे के बाद कलाकार के पहचान एजे होला कतना निमनी ना छोले बाप रे बाप इतना निमन व्यवस्था इतना निमन साउंड इतना निमन श्रोता समाज सबके अकेले नाच देते रहे कि ना। अच्छा बरतिया टाइट रख के काम करी जब दुल्हे मोह निकल जाए गौर करे गौर करे जब नाचे लागत है तो हम भुला जातनी कि आज के दुगोला कोनो ब्याह से कलाकार से भइल बा बाकी कोनो बैंड में के लवंडे से हो गए इतना कलाकार के नाचे के चाहिए ना लेकिन इ नचले बारे हम नहीं नचतरवा सब कहब कि एकर जोर हेकरा से लागत नहीं के नाच के जवाब हमरो तनी मनी हिलावे के पड़ी नु इनका नाच के जवाब दे दी सब लोग तनी हाथ उठावे तनी मिजाज बना के
महाराज भूख न चिन्हे बासी भात, नींद न चिन्हे मुर्दा घाट, और प्यार न चिन्हे जात भात। तो तनी हमारा गीत पर गौर करे का कि छूछे भात जे करा अरे सही घोटारी कि छूछे भात जे करा अरे सही घोटारी पूछले हो इहे जो पूछत रहे कि का हो भैया के बताओ हम ज्ञानी कलाकार बनी, हमरा पता नहीं थे कि का हो। तू प्रचंड महामुनि ज्ञानी बड़ा तो तू ही बताओ ना कि का हो। भैया के बताओ का हो हे पता डिस ब्रेक हो, झटका हो, का मैंने कहा था कि नाच में कई प्रकार के नाच होला, वही में के बुझत एगो मुर्गी है ना। ना तो 20 ब्रेक कैसे हो जाए? गाड़ी में हम 20 ब्रेक देखले बनी, लेकिन आज देख लेंगे इनको गाड़ी में पावर ब्रेक 20 ब्रेक। हाँ जब जाना गड़िया से आई बारे ना जी छूछे भात जे करा अरे सही घोटाली तो ओकरा चटनी अचार का हो। महाराज लोग के खिसियाए के कारण बा इहो नाच के हमरा गोल में अइले हैं। हमरा कोनो दिक्कत भइल ना? बैठ के चुपचाप देखली है कि हम इनका गोल में गई है तो ई काहे खार हो गई? जे देवे ला वो देवता हो, जे लेवे ला वो लेवता हो, आ दोनों के बीच में जो आवे जाए वो है तो नेवता हो। तू न चल तो कोनो बात ना, हम तो हम हुआ तब चल तो कीड़ा खटल। बैठो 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 बैठो। पुरस्कार श्रीकांत यादव मुखिया जी मुरियारी पंचायत से पुरस्कार दिले बानी। हार्दिक वंदन अभिनंदन रही। लेकिन भक्त जाके माई से कल की बात ए माई कि आज आजा अंसारी साउंड बहुत सारा रुपया पुरस्कार दिले बानी। सिकतिया से हमरा के सिकतिया बाजार से 100 रुपया का धनराशि दिले बानी। इहे साउंड ने कितना बढ़िया बोला था। ओने जाता तक कोई अपने नहा के नहीं खेले हुआ बाजा लगे कहत एक टीम में से केहू नहा के नहीं खेले केहू नहा के नहीं खेले ना बकरी साउंड के दोस्त देने लगा था। चले न जानिए मन में गौर करी हो नाचे गावे तूरे तानो करे दुनिया राखे
नाचल बाउर ना ना हो भगवान भोले दानी न चले ना चले कन्हैया जी न चले ना चले विष्णु भगवान न चले ना चले विश्व मोहिनी रूप धार के साड़ी पहन के न चले ना चले हमनी के धोती कुर्ता जींस पैंट पर नचता नहीं कौन गुनाह करता है हाँ लेकिन नाच के अलग अलग स्टेप होला होला हर जगह के नाच अलग हो जाला हो जाला लोकगीत के नाच अलग हो जाई हो जाई फोक गीत के नाच अलग हो जाई हो जाई अब वही में शोक गीत के नाच इनका स्टेप से कोनो मतलब नहीं ना की बुझाता रे 3 पुरुष कुछ बारहो मासा ये के दासा की के तरह गायत्री बाबा कैसे नाचत रहे खाली कुर्तावा धोके देगवा पर राजस्थ बुझाए कि मोए समय आना ही कैसे बबुआ कैसे भक्त कल की माई माई अरे कि तू सुमन ई हम नाचत नहीं ना खाली कुर्ता हिलत हाँ यही खार हो ले है बुढ़ाई की ढेंकी से पानी उबी चले हाय देखे ए माई कि दुश्मन ई जगती ना हमें चाहे खूब देखी हाय माई हम अपनी में डूबे तजाई के करा से और सुना रे लाल जादी जाई के करा से सुना रे लाल जादी के करा से आजू आजा ये मुस्कत धारी दुआरी के और आप सबके धरती के बहुत ही सुंदर गायिका अंजू राज जी इजा उपस्थित बारी तनी चाहब कि आप आगे चले आई और एगो तनी जोरदार ताली बजा के इनकर मनोबल के बढ़ावे के काहे कि बिन आप सबके मर्जी के कोनो काम संभव नहीं थे ना जी गायकी नायकी विधायकी चाहे वो कोनो ऐसा पब्लिसिटी से जुड़ल काम होखे और रवा सबे चाह देव तो रातों रात के हो के ऊपर लेके चल जाए अगर तनी सा मन डोल गए तो ऊपर से एक बार भर दे पटकियो सब साहब के यहाँ के मन में जौन सपना सजोले बानी माई सरस्वती सब सपना पूरा करो आप देख सकती हैं पुरस्कार नोटिस ग्राम पंचायत मुडियारी है सविंद्र प्रजापति जी मुखिया प्रत्याशी बानी मोबाइल नंबर भी लिखले बानी हार्दिक अभिनंदन शुभकामना खातिर भगवान से प्रार्थना रहे चलते चलते एगो सुमिरन गणेश जी के जय बोल के माई के समय दे दिए परदेसी प्रदुमन भाई के बहुत ही सुंदर दूगो लेडीज कलाकार आप सबके नृत्य कला से प्रसन्न करे खातिर बोलावल गइल बा तो ज्यादा सुमिरन हम गाइब ना मात्र एगो दूगो और बंदना गाय में एकरा बाद मनोरंजन रात भर रंगारंग कार्यक्रम आज के जमाना कैसन बा जिसकी लाठी उसकी भैंस खेत के हुआ उरी के अब बोआ तक के हु बोझा बीमारी के लेके ढोआ तक के हु जाई ना रिंग तो ना गइल बा ऐसा मोबाइल में की बाजा तक के हु के त टोआ तक के हु हो गया है ना साहब खास करके ये भैया आज के जमाना में 2 चीज इतना हाईलाइट हो गइल बा